ब्रह्मणो वेद अमृतेनावृताम्बरीम् तस्मै ब्रह्म च ब्रह्मा च आयुः कीर्तिम् प्रजाम् ददुः भागधेयेनैवेनम् प्रणयति ब्राह्मण आऋषेय उद्धरेतु ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवेनम् देवताभिरुद्धरति यावतीर्वै देवतास्ताः सर्वा वेदविधिब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदविभ्यो दिवे दिवे नमस्कुर्यान्नाः श्रीलङ्कीर्तयेधेता एव देवताः प्रीणाति पर्याप्त्य अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्रवुत्तममहद्भवति सर्वस्याप्त्यै सर्वस्य जिच्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जगति अग्ने यशस्विनो यशसेमवर्पजेन्द्रावतीमुपजति मिहावः अयं मूर्धा परमेष्ठी सुवर्च्याः समानानामुत्तमश्लोको अस्तु शतं जीवजरधो वर्धमान इत्यपनिगमो भवति शतं दीर्घमाजन्मूर्त एनावर्धयन्ति शतमेनमेव शतात्मानं भवति शतमनन्तं भवति शतमैश्वर्यं भवति शतं दीर्घमायुः आयुर्धा अग्ने हविषोजिषाणो घृतप्रदेको घृतयो निरेधि घृतं पीत्वा मधुचारकव्यं पितेव पुत्रमभिरक्षतादिमम् ॐ अग्निराजिष्मानाजिष्मानग्निरग्निराजिष्मानितीत्याजिष्मानग्निरग्निराजिष्मानिति आजिष्मानितीत्याजिष्मानाजिष्मानिति हस्तकं हस्तमित्याजिष्मानाजिष्मानिति हस्तम् इति हस्तकं हस्तमिति हस्तं गृह्णाति गृह्णाति हस्तमिति हस्तं गृह्णाति हस्तं गृह्णाति गृह्णाति हस्तकं हस्तं गृह्णात्येत एते गृह्णाति हस्तकं हस्तं गृह्णात्येते गृह्णात्येत एते गृह्णाति गृह्णात्येते वै वा एते गृह्णाति गृह्णात्येते वै एते वै वा एते वै देवा देवा वा एते वै देवाः वै देवा देवा वै देवा आजिष्मन्त आजिष्मन्त देवा वै देवा आजिष्मन्तः देवा आजिष्मन्त आजिष्मन्त देवा देवा आजिष्मन्तस्तेत आजिष्मन्त देवा देवा आजिष्मन्तस्ते आजिष्मन्तस्तेत आजिष्मन्त आजिष्मन्तस्त एवैवत आजिष्मन्त आजिष्मन्तस्त एव त एवैव तेत एवास्मिन्नस्मिन्नेव तेत एवास्मिन्नो एवास्मिन्नेवैवास्मिन्नाजुराजुरस्मिन्नेवैवास्मिन्नाजुः अस्मिन्नाजुराजुरस्मिन्नस्मिन्नाजुर्दधति दधत्याजुरस्मिन्नस्मिन्नाजुर्दधति आयुर्दधति दधत्याजुराजुर्दधति सर्वगुं सर्वं दधत्याजुराजुर्दधति सर्वं दधति सर्वगुं सर्वं दधति दधति सर्वमाजुराजुः सर्वं दधति दधति सर्वमायुः सर्वमाजुराजुः सर्वगुं सर्वमाजुरेत्येत्याजुः सर्वगुं सर्वमाजुरेति आजुरेत्येत्याजुराजुरेति एतीत्येति आजुरसि तत्ते प्रयच्छामि आयुष्मदस्तु मे मुखम् आयुष्मच्छिरो अस्तु मे आयुष्मान विस्मदः प्रत्यङ् आयुषा संविवृद्धिमा शतमानं भवति शतायुः प्रणश्चितेन्द्रियः आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति